प्रयाग क्वीन। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रयाग क्वीन आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, अभी आगे मैं अपन छत में, अउ बहुत दिन बाद में व्लॉग बनाए के शुरुआत करत हूँ। बहुत दिन बाद वीडियो डालत हूँ, यानी कि ये वाला वीडियो बहुत दिन बाद आए होही आप मन पास। तो अभी कुछ दिन से वीडियो नहीं बनात रहे हूँ, ओकर लिए माफ़ी मांगत हूँ। अब से कोशिश करूँ कि रोज़ वीडियो बनाऊँ। तो अभी आ गे हूँ मैं छत म, अउ मौसम अच्छा है। बहुत दिन से मौसम खराब रहिस हे, पानी गिरे लगातार। तो मैं अपन दिल के एक बात बोलना चाहत हूँ आप मन ला, मोर दिल के बात ध्यान से सुनहू, मौसम से ही रिलेटेड है। अभी बहुत दिन से मौसम खराब रहिस ना, तो ध्यान से सुन के जाहू मोर बात ला। कुछ दिन से मौसम अतका खराब है कि पता नहीं चलत है सुबह होए है कि शाम होए है। कुछ दिन से मौसम अतका खराब है कि पता नहीं चलत है सुबह होए है कि शाम होए है। बारिश के मारे गली गली म चिखला जाम होए है, अउ बारिश के मारे गली गली म चिखला जाम होए है। आज बहुत दिन बाद मैं छत में आके वीडियो बनात हूँ, काबर कि आज बहुत दिन बाद चरचिर ले घाम होए है। तो चलो व्लॉग स्टार्ट करथन। आज आप मन बोले रहे ना कि अपनी नवा भाभी साथ वीडियो बनाओ, तो आज की वीडियो में आप मन ला मोर नया भाभी भी देखे ल मिलही। तो चलो शुरुआत करथन। मैं जावत हूँ, लेकिन आप मन कहूँ मत जाओ, आप मन वीडियो ला पूरा देखू, स्किप मत करू, और वीडियो ला लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। वो जो घंटी है ना नीचे, मोला दबाए बर झन भुलाओ संगवारी हो, ताकि मोर हर नवा अवैया वीडियो आप मन तक पहुँच सके। तो चलो देखथन। भैया। ये है वैशाली। खुश रहो। खुश रहो बच्चा, खुश रहो। ये देखो, अभी आई है, चलो नाश्ता दे दें इसको। तो व्लॉग के शुरुआत करत हूँ आज अब्बड़ दिन बाद। त आप मन ला मोर भैया भाभी ला घलो दिखा देत हूँ। देखो मोर भाभी अउ भैया, तो सीजी के पारस। पारस। तो देखो, मिलो मोर भाभी से, तेला कमेंट में जरूर बताहू। त भैया हा अचानक कैसे शादी कर डरिस, कैसे नहीं बताए हो भैया? मोला खुदे नहीं बताए रहिस हे, त मैं आप मन ला कहाँ बतातेंव ना। देख, मैं बतात हूँ। हमन के बिजली वाला कार्यक्रम रथे, मतलब झटका दे वाला कार्यक्रम रथे, तेकर सेती हमन नहीं बता। सरप्राइज। त कैसे लागत भैया बिहाव करके? एक नंबर, बहुत जबरदस्त, उम्मीद से कई गुना ज्यादा अच्छा। तो बहुत बहुत बधाई। अउ तो मजा में रहो, ठीक है? लड़की मन अभी खेलो खा आराम से, ज्यादा जल्दीबाजी मत करी। हाँ, त मोर शादी के उम्र हो गया, तेकर सेती मैं कर लेव जी। हाँ। आपन के शादी के उम्र हो चुके हे, त करो, अउ नी हो हे, नानचुक खेले कूदे के उम्र हे, त खेलो कूदो। शाम हो गए हे, हमन छत में आ गए हन, मतलब अभी शाम नहीं होए हे, 5 नहीं बजे हे अभी, 4:30 होए हे। तो छत में आए हन, देखो बाबू आज चुप चुप हे, काबर कि आज बाबू अच्छा नहीं लागत का बाबू तोला? हाँ बोल दे। मौसी जी। तो संगी हो, मोर रुद्राक्ष बाबू ला सैड सैड हावे, काबर कि एकर तबीयत थोड़ा सा ठीक नहीं है, तो जल्दी जल्दी ठीक हो जाएगा बाबू। फिर तो शाम हो गए है, चलो आप मन ला मिलथन थोड़ा देर में, मतलब अभी कुछ कुछ काम है तो काम कर लेथन, ओकर बाद मिलथन। वेजिटेबल देखो, कतका सारा सब्जी ला मिंझार के भाभी ह बनात सब्जी मस्त। बरन बरन कोदो दरन, जबे देबे तबे टरन। त हमर टूरी गैंग ह छेरछेरा मांगे बर निकल गए हन, त शुरुआत अपने घर से करत हन। त हमन आ गए हन, देखो जी, नवा भाभी के हाथ से छेरछेरा, नवा भौजी। चलिए। अरे देन देना, देन। वैसने नहीं। चलो, सुमित्रा चाची घर आ गे हन, देखो। आज चाचा ह फुल मतलब निकाली। त संगवारी हो, छेरछेरा के दिन के वीडियो हरे, तो हमन सब्बो कोई छेरछेरा मांगे बर आए हन, हमर टूरी गैंग। तो अभी हमन हमरे मोहल्ला से शुरुआत करत हन, तो अभी जाबो सब डहार छेरछेरा मांगे बर, तो बहुत मजा आही। तो चलो जाथन छेरछेरा मांगे बर। माई कोटिक धान ला हेर हेरा। के हमू जावत। बने बने रहा, जुग जुग जिया। बने बने दूल्हा मिले, नया। छेरी छेरा, छेर छेरा। त संगवारी हो, सब कोती आज घूम घूम के छेरछेरा मांगथे, पूरा अपन गांव भर ला, शहर भर ला। तो हमू मन मांगे हन, बहुत मजा आथे। अउ आज के दिन दान करना चाहिए, छेरछेरा के दिन। ये वैसे तो छेरछेरा नहाक गे, लेकिन वो वीडियो मैं आज डालत हूँ, तो देखहू आप मन, बहुत मजा आही। के अब एती आगे हवन, छेरछेरा, बहुत मजा आवत हे आज तो बिक्कट छेरछेरा मंगई में। लास्ट तक बने रहो वीडियो देखे बर, कतना कन मिलथे तेला देखाहूँ आप मन ला। आप मन कोती इसने मनाथो कि नहीं तेला कमेंट में जरूर बताहू, ठीक है। छेरी छेरा। त अभी हमन आ चुके हैं हमर पार्षद महोदया के घर। ये देखो, लोकिन चाची के घर अउ नकुल चाचा के घर। छेरी छेरा, छेर मने। अरे यार, कैसे ढपेलती हो? हम पार्षद महोदया के हाथ। डाल दे वो, डाल दे। बजान गा, बजान गा। छेरी छेरा, छेर मरे एक दिन छेर। 10 झन। ये देखो, एकरा गुपचुप तलाथे। हमर घर तरफ तुरंत ताजा हाथ से गुपचुप बना के बेचथे, तो मस्त लगथे एकर गुपचुप ह। अभी 11 बज गए हैं, सुबह 9 से 11, तो कंझर घलो लाग जथे, अउ आगे हन, बचे है अभी बहुत सारा, तभो ले आए हन। छेरी छेरा। सब डाल। हाँ, कोठी ल उझार डरे हे कहाथे। चाची चिल्ला। छेरी छेरा। ए, परा फोटो खींचत हे। चलो, अंदर, अंदर जाओ। नड्डा। देखो, सकला गे खऊ मन ह, दू चुमड़ी दूर में बैठे हे। अब ये दे, ये देखो, चावल, धान, ये दोनों चुमड़ी के धान हे। छेरछेरा के कमाई गिनत हे करा। वैसे तो छेरछेरा में जो धान चावल मिले रथे, ओला पका के खिचड़ी बना खाथे, जेला रावण चोखनी बोलथे। लेकिन हमर साइड ज़्यादा मिले हे, तो ओला बेच के हमन खऊ भी खाथन अउ पैसा ला बांटथन, तो वैसने ही करथन। तो हमन एकरा जो मिले हे, ओला बेचे बर जावत हन। ए छेरछेरा गे रेहेन ना मांगे बर, त ओमे कमाई होए हे। देखो, ओतका सारा 535 रुपया तो बांटत हन अभी। ये चल धर, एक तो दू ठन एकर अउ एकर। हाँ। अब एती धर। अब ए मोर है। अब हाँ, दद्दू क्या? और राखी। ओ धरे। ठीक है। अब 20-20 और कर देते। 20। आ जथे घर में तो का करथे, ननंद भाभी मिलके लूडो खेलथे। त हमन अभी लूडो खेलबो। ये देखो, मोबाइल में भाभी साथ मजा ही, तो देखथन कोन हारथे। तो संगवारी हो, हमन अभी हमर नवा भाभी साथ लूडो खेलत हन। तो हमन खेलथन। तो आज के लिए बस इतना ही। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।